आज सकाळे आम खबर पाइलु किछि लोक बेनियम भाबरे कफ सिरप चालान करुछथि बोली ए खबर आधार रे आमे नयापल्ली थाना आईएससी को तत्वावधान रे गोटे टीम गठन करथुलु एवं आमे रेड पे प्रस्तुत होइतिलु। आज सकाळे कस्तूरबा बस स्टॉप निकट रे आमे ए खबर आधार रे अपेक्षा करथुलु एवं रेड समय रे दु जण व्यक्ति पोजिशन रु बहुत परिमाण कफ सिरप आमे जबत करथुलु। तांको पचारिबा समय रे ए कफ सिरप चालान संबंध रे से कोनसी कागज पत्र देखे पार नथिले किंबा कोनसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट मध्ये तांको पाखर नथिला जेतु से माने कोनसी कागज पत्र हमको देखाई पार नथिले संदेह आधार रे आमे तांको डिटेल रखिना पचारुछि करथुलु एवं जहाँ तथ्य हमको मिलथिला से आधार रे आमे जानिया को पाइथुलु जे कफ सिरप से माने बेनियम भाव रे चालान करछथि एवं एठारु से माने विभिन्न स्थान को यार चोरा चालान करथांते। ए कफ सिरप टी साधारणतः बहुत लोक निशा द्रव्य भाव व्यवहार करथांते तेणु सेही तथ्य आधार रे आमे नयापल्ली केस नंबर 24 डेटेड 17 जनवरी 2024 अंडर सेक्शन 21B एनडीपीएस एक्ट रे गोटे केस रुजु करथिलु एवं एही केस आधार रे एवं जहाँ तथ्य आमे हासिल करथिलु से आधार रे आमे जगन जेना एवं अनिल कुमार नायक नामक दु जण व्यक्ति को गिरफ्त करियछु एवं तांकर पोजिशन रु 1680 बोतल विनसेराक्स कफ सिरप जहार परिमाण होची 168 लीटर ताको आमे जब्त करिछु। सर ये कितने रेट हबो ये कितने मूल्य हबो अभी मैं कोड आनुथिले कोड जाउथला प्रारंभिक स्तर रे आमे खबर पाइछु कि से माने कलिकता रो याको आनुथिले कलिकता रो आनी किना भुवनेश्वर रे याको से माने अनलोड कला परे राज्यर विभिन्न जगह तथा अन्य स्थान को मध्य चालान करथा सेठी को निशा पय व्यवहार होतला सर कफ सिरप ना कोंति पय नै जाते माने वर्तमान प्रारंभिक तथ्य तो यह ही जना पड़ुछि कि यह निशा द्रव्य भाव रे ही व्यवहार हे लगता अछि सर के आनुथिले जो दी जण से माने कोनोसी फार्मा डिस्ट्रीब्यूटर बा केमति सेल्स से माने सहित संपृक्त कि कोन से मान दी जण किए एबो कोन ताकर जेतु ताको पाखरे कोनसी कागज पत्र नथिला यार चालान पाई किंबा कोनसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट नथिला सेति पई ताको विरुद्ध रे केस रुजु होइछि एवं से माने गिरफ होइछि। सर उत्तर भारत रे विक्रय पई अनुमति थिबा कोडेन कफ सिरप एठू मिलेबा एटाकू माने या पछर किछि फार्मास्यूटिकल सिंडिकेट या पछरे ऑपरेट करछन कि प्रॉफिट पई कारण कम दाम रे यार डिस्ट्रीब्यूट बिक्री हुए किंतु सेल्स पॉइंट रे बहुत दाम रे बिक्री हुए 10 टका जिंस 180 टका रे बिक्री हो तो अधिक लाभ पई एभले एक सिंडिकेट ऑपरेट होछि कि वर्तमान सुधा आमे जहाँ तथ्य पाइछु यार प्रोडक्शन उपरे कोनसी बैन नाही किंतु याकू कंजम्पशन करिया पई किंबा याकू आमे जदी नबा पई चाहिबा ताले डॉक्टर को प्रेस्क्रिप्शन दरकार। ए सिरप रे कोडेन बोली गोटे कंपोजिशन रही जहाँ निशा भाव में व्यवहार करा जाए तेणु याकू डॉक्टर प्रेस्क्रिप्शन थिले ही जने व्यक्ति व्यवहार करि पारिबो। तो सर बेन कुट रोइला एटा जेहेतु से माने कोनसी कागज पत्र यार चालान संबंध रे देखै पारले नाही एवं तांको पाखरे कोनसी ऑथराइजेशन नथिला से हिसाब रो यार चालान ते माने बेनियम भाव रे करथि।